संगवारी हो, मैं अउ मोर पापा जात हन गाँव, है ना। मोर पापा पेट्रोल डलात हवे, तो चलो आप मन ला लेके चलथों अपन गाँव, मोर भाई मन से मिलाहूँ आप मन ला, ठीक है। तो यहाँ पास पहुँच गए हमन टाटीबंध के ओवरब्रिज टोल प्लाजा, है ना। आप पहली बार देखे हो संगवारी हो, अतना भीड़ है ना। अउ जाते हो तब तो मैं अतना भीड़ नहीं देखे रहे हूँ। फिर में हमन आ गए हन होटल, एक होटल में रुके हन जहाँ पापा ल पानी पीना रहिस हे, मोला भी कुछ कोल्ड ड्रिंक पीना रहिस हे। तो मैं देखत रहूँ बिल पे पापा करही करके, वो बाहर में रहिस हावे पानी लेके। फिर निकल गए हमन मोर मामा के घर, क्योंकि सबसे पहले हमन ला मोर मामा के घर जाना है, मोर माँ के राखी मन ला छोड़े बर। तो मैं चलत हूँ अपन मामा के घर। सबसे अच्छा लगिस हे संगवारी, मैं अपन स्कार्फ ला पहन ली हूँ ना, बहुत अच्छा लगा इस मौसम भी मस्त है। तो मैं यहाँ पर एंजॉय करत रहूँ अच्छा से, है ना। ये ऊपर तो फाइनली हमन पहुँच गए मोर मामा के यहाँ, मोर बड़े मामा के यहाँ। पापा आगे में, मैं जात हूँ पीछे। हवे? चलो देखते घर में कौन कौन है। मोला तो नहीं लगत कोई हवे, क्योंकि मामी होई थोड़ी। ओदे मोर मामी हवे संगवारी हो। ये हरे मोर मामा के घर। तो पापा अउ मैं आन मोर मामा के यहाँ। फिर अउ बाकी मामा के यहाँ मोला राखी छोड़े ल जाना रहिसे, तो मैं निकल गयो अपन राखी छोड़े बर। फिर राखी वाखी छोड़ के मैं आ गयो अपन घर। ये हरे मोर भतीजी छोटे से बुआ कपड़ा भुला गेन है ना। जेला मैं हा माँ ही अभी कितना जब होरिस ना तब देखे रहो संगवारी हो, तेन अभी वृंदावन लाहूँ नहीं कर बर। यहाँ बस एकदम खुश हो गयो हा। कपड़ा। फिर नोनी ला लेके मैं अउ पापा निकल गए हमन एक दूसरा घर में। अरे, नहीं गिरा। पुराना वाला घर है। निकाल सामान। ये है ना, डरत रहिस हे गाड़ी में बैठे। फिर मैं फाइनली मोर घर पहुँच गए हाँ नोनी के साथ। चलो आप मन ला मोर संगवारी हो, घर अंदर लेके चलथों। घर फाइनली मोर पापा सामान लेके निकाल सब सामान ला। चलो, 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 चलो। चलो, गेट को खोलो। ओला खोल बाबा ऊपर ले। तेरी बंसी मुझे पुकारे, आ डोरी जमुना किनारे। मोर घर आगे हाँ, मैं हाँ, फाइनली। देख। युक्ति। या, कैसे देखा? आ, चिमोट के धरे इसमें गाड़ी मात रहे होता मोला। अउ चिल्लावत रहिसे। मीठी ल बोले आओ तो मोर बुआ ही सीख नहीं है इसो हा। अपन बुआ भाई मन के मया। हाँ ना। युक्ति। जय जय राम करो। जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम। ए, भोबली। ताली बजा। गोलू पूरा है, पूरी है। बहुत खराब पकड़े। मोर बुआ ह मोर पापा के पूजा करत हे, राखी बांधत हे, क्योंकि हमन अभी आन ना शाम को, तो वो बुआ भी हमर मन से थोड़ा देर पहले आइस हवे। तो यहाँ पास मोर पापा राखी बांधत हे, मोर बुआ ह संगवारी हो, है ना। अब मोर गुड़िया रानी वहीं पास बगल में बैठे हवे अपन दादा करा, खेलत रहिस ओ हा। तो पापा बोला तो ओकर वीडियो बना, इससे करके तो मैं बनात रहे हूँ। तो देखत रहिस हवे, देखना पीछे देखत हवे। अउ मोर दीदी ह तो नहीं बांधे दीदी? बैठे हुआ एमे। तो नहीं बांधे? चलो। अरे, रे। ओदे रे, बुआ ला, ओदे, दादा बुलाथे। ओदे खउआ। मैं आ गई हूँ अपन घर, अपन गाँव। तो इसे चलो, ले चलथों आप मन ला छत में। ये हमर नया घर बनत हे, मतलब मोर चाचा मन के, है ना। अब ये दे छत चढ़थों मैं, छत से नजारा। अभी शाम हो गई संगवारी हो, त ये थोड़ा अंधेला अंधेला दिखत हावे। ए छीन, का बोलथो ला, छीन के पेड़े। एती हमर के पुराना घर के खपरा मन रखाए हावे। ए लोकेशन हमर घर के कइसे लगत हे, कमेंट करके बताहू। छोटे से हमर घर, पाते हैं सब। ए दे, कहाँ से? त घर में का होगे गो? हाँ, काम वाली बाई मेरी बहन बर्तन मांजने के लिए सकेल रही है। अउ मोर चाचा, मोर चाची हरे संगवारी हो। ए हमर बाड़ी हरे, जेमा हे सीताफल के पेड़, ओ हरे जाम के। कैसे लगत आप मन ला मोर घर के लोकेशन, आप मन कमेंट करके बताओ। चलो, अब मैं चलथों अपन भाई मन ला राखी बांधे बर, ठीक है। भाई मन आ गे शॉप से, ओमन ला कॉल करके बुलाए हों तो आइस हे ओमन ह, है ना, दुकान चले गे रिहिस हे। तो यहाँ बस एमन ला राखी बांधत हों, शाम को बांधत हों, एमन ला सबसे लास्ट में राखी बांधत हों संगवारी हो, है ना। मैं आया हूँ ओकर पहली, थोड़ा देर पहली ओमन दुकान गे रिहिस, फिर ओमन ला कॉल करके बुलाए पड़िस मोला, क्योंकि वो शाम हो जात रिहिस ना। तो फिर ये वो जो बैठे एक झन वाइट वाला छोटे भाई है मोर, वो ह बड़े भाई है, मतलब मोर से छोटे ओमन ह, हाइट में बस बड़े आवे, हालांकि मैं बड़े हरों एकर मन ले। चलो। भैया, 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 कहाँ भैया? युग भैया, ए युग भैया, आजा युग भैया, आजा भैया, आजा। हाथ ला ऊपर बांध दे। तो नहीं, वो मैं रेंगते सी स्टिचिंग। तो वो कपड़ा रखा है तो वो। देख। पकड़, खा के। फिर मैं लग गई शाम कन के खाना बनाए के तैयारी में, सब्जी सुधारे में। यहाँ पास ना वीडियो फास्ट में, यहाँ पास मोर बहन बैठे हावे। 1000। यहाँ पास 1000। भेल बनात हों संगवारी हो। भेल बनात हों संगवारी हो, मोर भाई मन के डिमांड में। ए मोर बुआ, ए मोर दीदी। चलो। ए ले, ए ले, ए ले। हाँ। अभी तो कम से कम घर के साफ सफाई तो हो। दिखाओ। नींबू डाल के। संगवारी हो, मोर ड्यूटी घर आए के बाद सब्जी खाना बनाए के, मतलब सब्जी बनाए के, खाना नहीं बोल सको, सब्जी बस बनाए के, नाश्ता बनाए के, तभी बनात हूँ मैं खाना। गर्मी लगत नहीं। और देखो मोर घर के बाहर अंधेरा कैसे दे रहा। पेंड्री असन के राजपुर गांव में। दरोहा पार्टी चलत हावे भाई दे अंधियार में। ए दे लाइट एक अक्का नहीं जलत ना, उहीच मेर दरोहा मन के बनाना, दरोहा मन बैठ के दारू पियत हे। अउ हमन ह भी छत में बैठे हवन। दरोहा मन ला देखत। चलो, चल ना रे, जब बोला था कब से, चल ना रे, टहल जाबो के मोबाइल में बिजी है। प्यार का ये मामला है साहब, प्यार का। बकवास। 10:30 बजे खाना वाना खा के फिर हमन निकल गेन मोर बुआ, मोर भाई मन के साथ टहले बर। 12 बजे तक जाथन ना बड़े। है ना, ये मोर बुआ हरे संगवारी हो, आगे आगे चलते बोलथे। अतना जल्दी सब झन सो गे हावे, हमन तो 12-11 बज जाथे करके, काबर कि मोर बुआ भी टाइम नहीं था ना, तो मतलब भी 12 बज जाथे सोवत, खाना वाना खात तक। तो यहाँ सन्नाटा हो गई। देखना, एकदम शांत नहीं लगथे? सन्नाटा, सब थके हारे आज राखी के सेती। मिठाई, मिठाई में डाल। हे कान्हा जी। ओमे पॉलीथीन काबर लगा हे रे? पानी के कारण। संगवारी हो, ये हरे, ये का चीज के हरे? कुछ होही, इसे लगता है। संगवारी हो, ये हरे हमर भवन, यादव भवन, ओ कान्हा जी और शिव जी। एती हमन जाथन सब झन टहले बर। ये मोर बुआ, मोर भाई, बड़े भाई, छोटे भाई, मोर बहन। संगवारी हो, एदे वाला घर ला हमन देखन ना, मैं का सोचन, मस्त एक नंबर यार, अइसे करके महल हे का, अइसे टाइप का। बहुत चेंज होए होए संगवारी हो। ओकरे बाद में एक ठो ओ वाला देखन नहीं, तो मस्त लगे आवन। गार्डन जैसे हवे। हमन पहुंच गेन अपन गांव के मार्केट एरिया में। यहाँ पास भी पूरा सन्नाटा रिहिस हावे संगवारी हो। ये जो पूरा ए साइड अंधेला नहीं, मतलब कोई भी आदमी नहीं दिखत हे। वहाँ पास हमर गांव के नाम लिखाए हुए हावे। ओकर बाद मोर बुआ बोलत, "आगे नहीं जाएंगे गाँव हमन?" "नहीं, वहाँ रोड तक जाबो, रोड तक जाबो" ही कहत रहिन ओला। काम वाली आहे हमर घर मा, देखो, देखो, देखो गा। अंधियार, अंधियार दिखत संगवारी हो हमर घर ह। मोर गाड़ी ह चमकत हे चक, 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 चक। कान्हा जी। चलो, अब मैं बर्तन मांजती हूँ। बर्तन मांज के बाद मिलते हैं। दोनों बहिनी हमन ह मोबाइल कोचके बर एक खोली में घुसरे हन संगवारी हो। सबो झन सुत गे हे, हमन बस जगत हन। चाची ने एला चिल्लाइस हवे, मोबाइल ला कोचकत हस करके। तब मैं ह ना, ए सामान वाला खोली में आके घुसे हवन। ठीक है। ये ना, हमर बुआ अउ चाची मन ना, सबो झन सुत गे हवे, सब झन सो गे। हमे मन जगवारी जागत हवन, राधा रात 12, 12:30 बजे। स्टेटस देखत हे, अपन तो खुद तो डाले नहीं है, दूसरा मन के स्टेटस ला देखत हे। ना चाहबे काबर? त ते मोर बहिनी नो हस का? हमन ला बकबकासी सूझे हावे अभी आधा रात के। मोर दीदी मन देखिस ना, बुआ हे, बहिनी बकत हवे, तभे बकबकावत बइठे हवे। अंधर मरे मन जइसे चलत, काला नहीं पड़ी इसमें। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो बस यहीं तक हावे। अच्छा लगिस होही तो कमेंट करिए। मोर चैनल में नवा हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो, ठीक है। आज जो तो आप मन जो भी देखे मिलिस हावे। इसको एला हंसासी आए हवे। हाँ, काका बोलत इसे करके। अरे, सीखा तो संगवारी, धीरे धीरे मम्मी। शुरू शुरू में तो होथे गा सबो झन से इसमें मिस्टेक। चलो, बाय बाय, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे, जय जवान। जा, सो जाओ आप।